आदित्याय च सोमाय मंगलाय बुधाय च गुरु शुक्र शनिभ्यस्य राहवे केतवे नमो नमः। आदित्यादि नवग्रह देवताय नमः। नानाविध परिमल पत्र पुष्पाक्षतान् समर्पयामि। मंगल नीराजनं दर्शयामि। सम्राजं च विराजं च विश्रीर्यातनो गृहे लक्ष्मीरास्तस्य च मुखे तया मासकं सृजामसि। दिव्यकर्पूर आनन्दमङ्गल नीराजनं दर्शयामि। नीराजनानन्तरं सुत्था आचमनीयं समर्पयामि। नमस्करोमि। नमः पार्वतीपतये हर हर महादेव शम्भो शङ्कर। సుప్రీతః సుప్రసన్న సువరదో భవతు. అందరూ కూడా అక్షంతలు తీసుకొని కొద్ది కొద్దిగా ఆ పాత కంకణాల మీద కొత్త కంకణాల మీద ఆ పటం దగ్గర కొద్ది కొద్ది పూలు కొద్ది మంది అక్షంతలు. ఓం మహేశ్వరాయ నమః. పాదో పూజయామి. ఈశ్వరాయ నమః. జంగే పూజయామి. కామరూపాయ నమః. जानुनी पूजयामि. त्रिपुरान्तकाय नमः. गुह्यं पूजयामि. भवाय नमः. कटिं पूजयामि. गंगाधराय नमः. नाभिं पूजयामि. महादेवाय नमः. उदरं पूजयामि. शिवाय नमः. हृदयं पूजयामि. सिद्धिघण्टाय नमः. दिं पूजयामि. रुद्राय नमः. नेत्रान् पूजयामि. सर्वाय नमः. ललाटं पूजयामि. चन्द्रमौळीश्वराय नमः. शिरः पूजयामि. पशुपतये नमः. मौलिं पूजयामि. ओम शिवाय नमः. महेश्वराय नमः. शंभवे नमः. पिनाकिने नमः. सुदेवाय नमः. विरूपाक्षाय नमः. कपालिने नमः. नीललोहिताय नमः. शंकराय नमः. कट्वांगिने नमः. विष्णुवल्लभाय नमः. सिद्धिकंठाय नमः. भक्तवत्सलाय नमः. भवाय नमः. सर्वाय नमः. कौमाराय नमः. अंधकासुरनाथाय नमः. गंगाधराय नमः. परशुहस्ताय नमः.